हेडलाइन के प्रायोजक हैं संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय पचपेड़ी, जिला बिलासपुर। सत्र 2022-23 के लिए विभिन्न संकायों में प्रवेश प्रारंभ। प्रवेश के लिए इन नंबरों पर संपर्क करें, 9752196355 और 8349353067। मंत्री रविंद्र चौबे ल देहे गइस पंचायत विभाग के कार्यभार। टीएस सिंहदेव के छोड़े के बाद होए रहिस खाली, एला लेके अधिसूचना होइस जारी। छत्तीसगढ़ विधानसभा के मानसून सत्र के दूसर दिन विपक्ष ह बिना परमिट अउ ज्यादा कीमत म शराब बेचे जाए के संग बिना जुर्म दर्ज करे पकड़े गए लोगन ल छोड़े जाए के उठाइस मामला। आबकारी मंत्री कवासी लखमा ह आरोप मन ल गलत बतात हुए कहिस के जिहां-जिहां से शिकायत आवत हे, उहां-उहां करे जावत हे कार्रवाई। सदन म टीएस सिंहदेव के अनुपस्थिति म मोहम्मद अकबर कति ले जवाब देहे म बीजेपी होइस हमलावर अउ सदन म पूछिस के का टीएस सिंहदेव के इस्तीफा हो गए हे मंजूर? सदन म जोगी कांग्रेस विधायक धरमजीत सिंह ह झारखंड के आबकारी नीति बर सीजीएमएससी ल सलाहकार बनाए ऊपर सदन म उठाइस सवाल। जवाब म मंत्री अकबर कहिस, लिखित म नइ होवय हर बात। प्रधानमंत्री आवास योजना ल लेके विधानसभा रहिस गरम। पूर्व मुख्यमंत्री रमन सिंह के सवाल के अकबर कति ले देहे गए जवाब से असंतुष्ट होके विपक्ष ह सदन से करिस बहिर्गमन। सीतापुर म लंबा समय से समिति मन म खाद के किल्लत से किसान मन म मच गए हे हाहाकार, जेकर ले किसान होवत हे परेशान। किसान मन के कहना हे कि जेन खाद समिति म होना चाही, ओकर करे जाथे कालाबाजारी। खाद के किल्लत रही त करे जाही जोरदार आंदोलन। कोरबा के करतला गांव म तालाब म डूबे से दू मासूम अउ एक बुजुर्ग महिला के होइस मौत। बिहनिया पुटू उठाए बर गए रहिन जंगल, जंगल ले आए के बाद करतला थाना के बगल तालाब म डूबे ले होइस मौत। नेशनल हेराल्ड मामला म सोनिया गांधी से ईडी के पूछताछ के विरोध म प्रदेश भर म कांग्रेसी मन सड़क म उतर के करिन जोरदार प्रदर्शन। राजधानी म ईडी दफ्तर के आगू सीएम बघेल ह केंद्र ऊपर सेंट्रल एजेंसी मन के दुरुपयोग करे के आरोप लगावत कहिस के गर हिम्मत हे त जम्मो पूछताछ के करे जाए लाइव प्रसारण। अउ नक्सल प्रभावित दंतेवाड़ा म एनआईए कोर्ट ह आज फेर एक बार नौ ग्रामीण मन ल करिस बाइज्जत बरी। इमन ऊपर विस्फोट के माध्यम से पुलिस ऊपर हमला के रहिस आरोप। रिहा होए जम्मो ग्रामीण मरईगुड़ा पंचायत के हे निवासी।